बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। बुजुर्गो दोस्तों ए बकरी ए ली ए चिट्टी ए साडे कोल खड़ी रहिंदी है ते जोर लांदी रहिंदी। चौथा महीना इहनूं ते अज असीं जे तजर्बाकार बंदे कोल लैके गए तो कहंदे बिल्कुल ठीक है। सारे मेरे भरा इहदे वास्ते दुआ कर दिओ कि अल्लाह ताला इहनूं सही कर देवे। ठीक है, अज नाल मेरे पार्टनर भी आए ने, वो दानश ए मुर्तज़ा क्या कादर क्या साढ़े तिन्ना दा माल। सारे ने माशाल्लाह कर दिओ तो लाइक ते सबसक्राइब कर देना।